अरे आ रही हूँ, 1 मिनट। अरे आई गया थे? माँ आई गई है। माँ, आओ, मईने आ जाओ। मैं सामान रखने आऊँ। हाँ, हाँ। अरे मम्मी जी, प्रणाम करूँ। वाह, वाह, बीनणी, जीवता रह्यो, जीवता रह्यो, राजी रह्यो। ससुर जी कोनी आया? अरे, मैं तो घणो ही कियो थांके सुसरा ने कि देखो बेटो लेबा ने आयो है, बीनणी फोन करियो है, चालो शहर चालां। पर बेऊं तो गांव छूटे ही कोनी, केवे कि कोई मतलब हूं ही आयो हुलो। अब बेको तो डोकरा को दिमाग ही ऊंधो चाले। मैं कियो थे बैठा रहो, म्हारो बेटा को काई दिमाग ऊंधो चाले है, म्हारो बेटो लेबा ने आयो, मैं तो रातों रात दो जोड़ी कपड़ा घाल र आयगी। कोई बात कोनी, म्हारे तो थे आयगा, मैं तो घणी राजी हूँ। आओ मायने आओ। हाँ, मने तो बुलाता ही आयगी मैं तो। हाँ, हाँ। आओ मम्मी जी, बैठो। ए, थांका सुसरा को तो माथो ऊंधो चाले। मने केवे के थारे तो आंख्यां के ऊपर भरम को पर्दो पड़्योड़ो है बेटा बहू को, के जाई जण खुल जाई। अब इयां ही है डोकरो, सारो दिन की न की बड़बड़ करतो रेवे। ध्यान नी देणो, मैं तो ध्यान ही कोनी दियो। मैं कियो थे तो बैठा रह्यो, 4 दिन में मते आ जाई भाग रोटियां बणाई जण। बढ़िया करियो थे आयगा। अरे भाई, म्हारी बीनणी इत्ता लाड प्रेम हूं बुलावे, क्यों कोनी आऊं मैं? मैं तो घणी ही आऊं। हाँ मम्मी जी, अब वो घर थाने ही संभालनो है। अरे थे चिंता मत करो, अब मैं आयगी ना, मैं सब मते ही संभाल लेऊं। मम्मी जी, कित्ता दिन होगा थाके हाथ की बढ़िया चाय पी कोनी। इयां करो, आज तो थे बढ़िया चाय बणार पिलाई दो। चाय की काई बात करो, अबार बणार ल्याऊं। रसोई कटीने है, इयां बताओ थे। हाँ, बटीने रसोई, अटीने अबार बणार ल्याऊं। हाँ। अब शांति मिली। कठे कठे तो म्हारो दिमाग बढ़िया चाल ही जावे। ल्यो बीनणी, चाय ल्यो। हाँ मम्मी। कित्ता दिन पछे थांके हाथ की चाय पी री हूँ। बेटो कटीन गियो है, वो ही चाय पी ले तो। अरे मम्मी जी, बे तो आपके दोस्त कन कठे गया होला, थे चाय पियो। वाह, वाह, वो पछ पी ले। म्हे तो गांव का गिलास मोटी भर चाय पीवां। घंटा कठ रेगा है सासू जी, दिखे ही कोनी। अरे राम। लागे, ओ कमर दर्द तो मारो जीव ले री छोड़ी। अरे बीनणी, काई हुयो? अरे मम्मी जी, झाड़ू लगाणो, पर मारी तो कमर इत्ती दुखे, काई बताऊं थाने, झुकीजे ही कोनी थोड़ो घणो। अरे तो इत्ती कमर दुखे तो काई झाड़ू लगाणो जरूरी थोड़ी है, हैं? ल्याओ, ल्याओ मन द्यो, मैं मत्ते ही लगा दूं। अठीन द्यो बुआरी। पर थे काई सोचो मम्मी जी, मैं तो गाँव अठे बुलाया थाने थाकी सेवा करबा के वास्ते, और थां कनू ही काम कराऊं मैं जण पछे। थे ही क्यान की बातां करो है, पछ गाँव में रहती तो लगाती ही ने, ओ ई मारो ही घर है, मैं नी करूँ जण दूजो कुण करी है? इयां मत करो, ल्याओ मन दे दो झाड़ू, थे जार आराम करो, ल्याओ। इयां, ठीक है, ल्यो। मैं अबार सब जगह अपने आप पूरी साफ सफाई कर बत्ती झाड़ू लगा दूं, थे आराम कर ल्यो। मैं थोड़ी देर आराम कर लूं है, पर रसोई में थोड़ा बर्तन ही पड़िया है। मैं बर्तन ही धो दूं, थे चिंता मत करो, जाओ। ठीक है, थे कित्ता चोखा हो मम्मी जी। मैं डोकरा ने घणो ही कियो, मारे साथे चालो बेटा बहू कने, जो के आ हाँ के, तू जा, मैं तो कोनी चालू के, बेटा बहू मतलबी है। अठ देखो, मारी बहू तो कित्ती राजी हुयोड़ी है मने देख कर, हैं। अरे राम रे। ओहो हो हो, पहली घणो ही भाग भाग कर काम कर लेती, अब तो होवे ही कोनी, कमर ही अकड़ गई। अरे राम रे। आओ, आओ, आ जाओ मम्मी जी। हाँ बीनणी, आ मारी सहेली है, मिलबा वास्ते आई है। जी नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते। मम्मी जी, मैं रसोई में बर्तन धो दिया। हाँ, हाँ, बीनणी, बर्तन ही धो दिया, बाकी को सगळो काम ही कर दियो। तो मम्मी जी थोड़ो इयां करो ना, म्हारे अर म्हारी सहेली के वास्ते चाय बणार लियाओ, हैं, जित्ते म्हे थोड़ी बातां कर ल्यां बैठ। हाँ, हाँ, थे बैठो कमरा में, मैं बाहर थां दोनां चाय बणार लेर आऊं, बैठो जाओ। हाँ, ठीक है, कमरा में लिया जो है, चल। हाँ, की कोनी, ए दोनों सहेलियां बातां कर ली, चाय बणा दूं आगी। बैठ, अब आपां आराम हूँ बात करां, अबार चाय नाश्तो आ जाई, पछे चाय नाश्तो भी करां। अरे यार, एक बात तो बता, हैं, कि लोग तो आपका सास ससुर हूँ अलग रेबो चावे, दूर रेबो चावे, और तू है कि अठे अलग आराम हूँ बैठी ही, जको फोन कर सासू ने गांव अठे बुला ली शहर में। आ ई तो बात है, म्हारो दिमाग थोड़ो अलग ही चाले लोगां हूँ। वास्तव में मने तो कीं समझ ही कोनी आ रियो है। मैं तो एक मैं हूँ कि म्हारी सासू पीछो छुड़ाबो चाह रही हूँ। बा छाती के ऊपर अठे ही बैठी है, जावे ही कोनी गांव। और एक तू है कि बठूं अठे बुलाई है। ओ ले, मैं तो बीनणी ने पूछबो ही भूल गई। बींकी सहेली अदरक आली चाय पीवे के इलायची आली? ए शहर आलियां का कीं ठा ही तो कोनी पड़े। पूछ री आजो। देख, जठा तक मैं तने जाणूं, तू थारी सास ससुर की सेवा करबा वाली तो है कोनी, और ना ही तने थारी सास हूँ कोई ज्यादा हित प्रेम है, फेर तू बिने अठे बुलाई कियां? अरे यार, देख, तने तो ध्यान ही है कि शहर के मायने काम वाली बायां का कित्ता नखरा है, हैं? बुलावां महीनो भर ही कोनी टिके, छोड़र भाग जावे। ऊपर हूँ महीना का 3-3 हजार रुपया मांगे। और फेर बेको ध्यान और राखणो पड़े, सफाई हूँ काम कर्यो कोनी कर्यो, पूरो कर्यो कोनी कर्यो, ध्यान नी राखां तो बे अधूरो छोड़र जा परा वे, तने तो ध्यान ही है। हाँ, वो तो है। जणा मैं म्हारो दिमाग लगायो, मैं गांव के मायने म्हारा सासू जी ने फोन कर्यो। मैं क्यो, मम्मी जी, मने थांकी बेजा याद आवे, मैं थांकी सेवा करबो चाहूँ, थे अठे आ जाओ, म्हाके भेळा रेवो। अच्छा, थे और पापा जी बठे गांव में बैठा बैठा काई करो, म्हे अठे बैठा हाँ, थे अठे आ जाओ मम्मी जी। इयां थोड़ो सो मस्को लगायो। क्योंकि मन्ने ध्यान हो कि अगर म्हारी सासू अठे आएगी ने, तो मुफ्त के मायने पूरा घर को काम कर देई, तनखा भी कोनी लेवे और काम भी पूरो ध्यान हूँ करी, आपको घर समझर, समझी? हैं? और मने बेको घड़ी घड़ी ध्यान भी कोनी राखणो पड़े कि काम करियो कोनी करियो, क्योंकि बेने तो आदत है, खुद भाग भाग कर काम करी। काई सोचे, म्हारा बेटा को घर है, म्हारा बेटा को घर है, इयां सोचे वे, नौकराणी इयां थोड़ी सोचे। तो बस मने तो मुफ्त की नौकराणी चाहिए, जको सासू जी मिलगा। सच में? हाँ, पर मने टेंशन ई बात की, मैं क्यो अगर सुसरा जी सागे आ जाई ने, तो पछे बेने इत्तो काम करबा ही कोनी देई, बार बार पर बिठा लेई, तू थाक जाई बैठ जा, तू थाक जाई बैठ जा। जण, लेकिन बा टेंशन भी खत्म होगी। ए काई करियो कि मैं इने कियो, मैं कियो थाकी माँ ने कीजो ज्यादा केवो जको, पापा ने ज्यादा केबा की जरूरत कोनी आबा को। ए पापा ने ज्यादा कियो कोनी, जण पापा ज्यादा आया ही कोनी, खाली मम्मी आएगी। और देख, म्हारी चाल कामयाब भी होगी। जदू सासू जी आई है ना, सगळो घर को काम संभाल लियो है। मने तो पाणी को लोटो ही कोनी भरनो पड़े, चाय खुद बणार पावे, रोटी, सब्जी, खाणो सब। अठा तक कि झाड़ू, पोछा, बर्तन भी खुद ही कर रिया है। तो काई थारी सासू घर को काम करे सब? हाँ, और नी तो काई। मने तो बस थोड़ो थोड़ो सो कणी बहानो बनानो पड़े कि म्हारी कमर में दर्द है, म्हारे सर में दर्द है, या फिर मम्मी जी थे चाय बहुत बढ़िया बनाओ। अब चाय कियान की भी बनाओ, हैं? थोड़ो सो मस्को ही तो लगानो पड़े, लगा दियो, म्हारो काम निकल गो। अब तो बस बढ़िया घूमूं फिरूं, आराम हूँ एंजॉय करूं, घर सासू जी संभाल ले। मुफ्त की नौकरानी भी मिल गई, तनख्वाह भी कोनी लेवे और बढ़िया घर को काम भी हो जावे। वाह यार, मान गा तन्ने, तू तो गजब दिमाग लगायो। हाँ तो और नहीं तो काई, बस ई वास्ते बुलायो, बाकी मन्ने म्हारे सासू कोई हेत प्रेम ना कदे हो, ना है, ना होवे। हाँ, वो तो थारी शकल हूँ ई दिखे। बीनणी। अरे मम्मी जी, चाय बन गई? अब चाय कोनी बने बीनणी सा। क्यों? क्योंकि थाकी मुफ्त की नौकरानी की आंख्यां पर ऊं भरम को पर्दो हट गो। और अब आ मुफ्त की नौकरानी चाय कोनी बनावे। मुफ्त की नौकरानी? मम्मी जी, ओ थे काई कह रिया हो? मायत आपका टाबरां के वास्ते जो भी करे ने, सब मुफ्त में ही करे। पर इको मतलब ओ कोनी कि थे आजकल का टाबर मायतां ने नौकर समझबा लाग जाओ। मायत आपका टाबरां ने जन्म देबा हूं लेर पाल पोस बड़ा करबा तक, पढ़ाबा लिखाबा तक सब चीज मुफ्त में ही कर देवे। बे कोई कीमत कोनी मांगे बे कनूं, बे जो भी करे आपका प्रेम हूं करे। लेकिन जद बे ही टाबर मोटा होर मायतां ने नौकर समझे ने, जणे कालजा में आग लागे। मायतां की आंख्यां के ऊपर एक भरम की पट्टी बांध्योड़ी हुवे, जकी के मायने बे ओ सोचे कि म्हारो टाबर मोटो होर म्हारा बुढ़ापा में म्हारो सहारो बणी। और थे आजकल का टाबर, थे जिया ही मोटा हो, थे बूढ़ा ने नौकर समझो, थे बूढ़ा ने बोझ समझो। मैं तो सोच्यो कि म्हारी बहू इत्ता प्रेम हूं मने शहर बुला री है, तो मैं बीके कन्ने जाऊं। मैं गांव में सब कुछ छोड़ अठे आई। पर अब मने ध्यान पड़्यो कि थे आजकल की औलादां इत्ती स्वार्थ हूं भर्योड़ी हो कि बिना मतलब थे मायतां ने भी सागे कोनी राखो। पर चोखो रियो कि आ भरम की पट्टी जल्दी म्हारी आंख्यां पर हूं उतर गई। थाने काम को स्वार्थ हो, ई वास्ते थे मायतां ने साथे राखो। कोई ने पैसा को स्वार्थ हुवे, ई वास्ते मायतां ने साथे राखे, नहीं तो थे मायतां ने पूछो ही कोनी। मायत बूढ़ा हो जावे तो बीको मतलब ओ कोनी है कि बे नौकर बण रही थाका। अगर टाबर प्रेम हूं मांगे ने तो मायत आपको जीव ही निकाल दे देवे। पर थे अगर मुफ्त की नौकरानी बणार बे कनूं घर का काम कराबो चाहो तो नहीं बीनणी सा, ओ कोनी हुवे। चालूं। पर से जाओ मम्मी जी? गांव जाऊं बीनणी सा, बी घर के मायने जठे म्हारो खुद को घर है, बठे मैं सगळो ही काम करूं, पर मने कोई नौकर कोनी केवे बी घर में। रुक जाओ मम्मी जी, म्हारूं गलती होगी। नहीं बीनणी, अठे तो अब मैं बिल्कुल भी कोनी रुकूं, पर हाँ, गांव का घर थाके वास्ते हमेशा वास्ते खुला है, थे चाहो जद आ सको। और हाँ, थे म्हारी बहू हो, बहू ही रेवो, मैं थाने नौकर कोनी बणाऊं। मैं भी चालूं, घरे काम भी करनो है और सासू जी भी बैठी है।